भैया अगर हुआ बुलेट राजा के यार लकी राजा के फैन बानी तरुआ खातिर बहुत बड़ खुशी के खबर आ रहल बा। काहे कि बता दी कि राउर स्टार एगो नया धमाका करे जा रहल बड़े। जी हाँ भैया, रुआ सबके बीच में एगो नया गाना लेके आ रहल बड़े, जौना गाना के नाम बा भतीजवा के माइयो ना जाई देवघर। जी हाँ भैया, भतीजवा के माई ना जाई देवघर जौन की बोलबम के गाना कल्ले रुआ सबके बीच में आ रहल बा रागनी म्यूजिक कंपनी से। जी हाँ भैया, बतावल चाहतानी जैसे कि आज खेसारी लाल यादव जी के एगो गाना आइल हो, जौना गाना के नाम बा भतीजवा के माई जाई का देवघर। आप सबके बता दी वही गाना के रिकॉर्ड तोड़े खातिर बुलेट राजा और लकी राजा नया धमाका करे जा रहल बड़े, जौना गाना के नाम बा भतीजवा के माइयो ना जाई देवघर। जी हाँ भैया, गाना के सुनल ना भूली, बहुत बेटर गाना बनल बा, बिल्कुल न्यू ब्रांड गाना बा, रुआ सबके बीच में आ रहल बा। भोजपुरिया जहान गाना में सुमधुर आवाज बा बुलेट राजा के और लकी राजा के। बतावल चाहतनी गीत के लिखले बड़े कवि मासूम जी और शेष बाबू, और संगीत देले बड़े विकास यादव जी। जी हाँ भैया, वहीं बतावल चाहते हैं सब के कि अगर रिकॉर्डिंग स्टूडियो के बात कल जाए तो रिकॉर्डिंग भइल बा ललसा रिकॉर्डिंग स्टूडियो में गोपालगंज में। जी हाँ भैया, रागनी म्यूजिक से कल ले यानी कि 11 जुलाई के सुबह 7 बजे रागनी म्यूजिक यूट्यूब चैनल से आ रहल बा। रुआ सबे एह गाना के सुनल ना भूली, बहुत ही बेटर गाना बनल बा। तब भोजपुरिया जहान हम उम्मीद करता नहीं कि ऐसा रिपोर्ट रुआ के अभी तक केहू ना दिले, वही कहे कि सबसे पहले का रिपोर्ट रुआ के हम ही दे रहल बानी। और भोजपुरी इंडस्ट्री के कोनो भी जानकारी आवेला तो सबसे पहले रुआ सबके बीच में लेके आइले। तो भोजपुरिया जहाँ रिपोर्ट कैसन लागल, पोस्टर कैसन लागता गाना के, और के इंतजार करता अपन नीचे कमेंट बॉक्स में बताई जाए। ऐसा जानकारी एक बाद पावल चाहतानी तो नीचे लाल रंग के बटन दिहल गइल बा, ओकरा के दबा के फ्री में सब्सक्राइब कर ली, साथ में बेल आइकन घंटी भी दबा देव, ताकि कोनो भी जानकारी एक बाद हम लेके आई तो ओकर नोटिफिकेशन हुआ मिल सके। तो भोजपुरिया जहाँ फिर मिलता नहीं अगला वीडियो में नया न्यूज के साथ।